जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। खबर छत्तीसा के शुरुआत करथन। रतनपुर के बड़ी बाजार म स्थित पंढरीनाथ मंदिर म लगभग 353 बछर ले महाराष्ट्र के पंढरपुर के भक्ति परंपरा ह अनवरत जारी हे, जेन ह मराठी संस्कृति के प्रमुख केंद्र माने जाथे, जिहां पंढरपुर के धार्मिक परंपरा के अनुरूप भगवान विट्ठल अउ देवी रुखमाई के पूजा अर्चना करे जावत हे। बताए जाथे के ये प्राचीन मंदिर म महाराष्ट्र के प्रसिद्ध संत तुकडो जी महाराज अउ शिवाजी के भी आगमन इहां हो चुके हे। संवत 1725 म संत तुकाराम के द्वारा भिक्षाटन ले धन इकट्ठा करके ये मंदिर के निर्माण करवाए रहिस। रतनपुर के ये प्राचीन पंढरीनाथ मंदिर के गर्भगृह म काला ग्रेनाइट पत्थर ले बने भगवान विट्ठल अउ देवी रुक्माई के अनूठा अउ कलात्मक प्रतिमा स्थापित हे, जेमा भगवान विट्ठल अउ देवी रुक्मणी अपन दुनों हाथ ला कमर म टिकाए ईंटा के ऊपर म खड़े हे। बताए जाथे के भगवान कृष्ण अउ देवी रुक्माई अपन भक्त पुंडलिक ला दर्शन देहे के खातिर घाम म खड़े रहिस, जेखर ले इखर रंग ह काला पड़ गइस। अही सेती भगवान के एक अउ नाम पांडुरंग ले भी जाने जाथे। ये बछर ये पंढरीनाथ मंदिर म आषाढ़ी उत्सव के आरंभ दिंडी यात्रा ले होइस, जेमा प्राचीन परंपरा के अनुसार संझा बेरा 4 बजे मंदिर परिसर ले दिंडी यात्रा निकाले गइस, जेमा जम्मो जाति, धर्म अउ समाज के लोगन मन सामूहिक रूप ले भगवान विट्ठल अउ देवी रुक्माई के मराठी भजन गावत मंदिर ले बाहिर निकलिस, जिहां 350 बछर पुराना परंपरा जे जीवंत रूप देखे बर मिलिस। ये दौरान मंदिर के पुजारी अनिरुद्ध नगरकर के द्वारा संत काशीकर के वेशभूषा म सज धज के ये यात्रा म निकले रहिस, जेकर पाछू दूर दराज ले पहुंचे सैकड़ों भक्तजन भजन कीर्तन करत चलत रहिन। कांग्रेस कमेटी राष्ट्रीय समन्वयक कृष्ण कुमार यादव भी शामिल होए पहुंचिस अउ जम्मो भक्त मन के द्वारा नगर के विभिन्न मंदिर मन म जाके देवशयनी एकादशी म भगवान के आरती उतार के भगवान ला चातुर्मास बर सुलाए गइस। ये अनोखा परंपरा म नगर के सैकड़ों लोगन मन उमड़ पड़े रहिन अउ अंत म इंखर द्वारा पुनः वापिस ये मंदिर म पहुंच के भगवान के आरती के संग ये प्रथम दिवस के सोपान ला पूरा करे गइस। पंढरीनाथ भगवान की जय। दिंडी का शाब्दिक अर्थ होता है धार्मिक यात्रा या पालकी यात्रा, जो हमारे रतनपुर के परंपरा अनुसार हम लोग विट्ठल मंदिर से दिंडी यात्रा का शुभारंभ करते हैं। दिंडी यात्रा का शुभारंभ यहाँ राधा कृष्ण मंदिर से, फिर बूढ़ा महादेव जाते हैं, विद्येश्वर मंदिर से, फिर राधा कृष्ण मंदिर, फिर जगन्नाथ मंदिर, फिर पूरी नगर की परिक्रमा करते हुए हम विट्ठल मंदिर पहुँचते हैं। और हमारे रतनपुर की परंपरा के अनुसार हम लोग भगवान को शयन कराते हैं कि अभी तक जो 4 मास में आपके द्वारा हम पे आशीर्वाद प्राप्त हुआ, 4 महीने में मांगलिक कार्य हुए, और अब 4 महीने भगवान विश्राम करेंगे, जो चातुर्मास कहलाता है। वो चातुर्मास भी हमारे रतनपुर में करने की बहुत जगह प्रथा है और अच्छे से करते हैं। फिर देव उठनी एकादशी में भगवान को हम लोग उठाने जाएंगे। इसी तरीके से सब मंदिर जाके आरती करेंगे, प्रसाद वितरण करेंगे। सभी प्रबुद्ध जन, नगर के सभी लोग का साथ रहता है और हम लोग इसी तरह इस परंपरा को अनवरत 350 वर्ष से आगे बढ़ाए हुए हैं। तो आशा है कि आने वाला समय में भी ये परंपरा जीवित रहेगी। और इतना ही कह के मैं अपनी वाणी को विश्राम देता हूँ। मैं 35 वर्ष से रतनपुर में रह रहा हूँ और तब से डिंडी यात्रा को देख ही रहा हूँ। इसमें सम्मिलित होने का सौभाग्य प्राप्त होता है। भगवान श्री विट्ठल के मंदिर से यह प्रारंभ होकर के यात्रा नगर के प्रमुख मंदिरों में जाती है और हम सभी देवी देवताओं से यह निवेदन करते हैं, यह जो चातुर्मास है, भगवान का शयन काल है, वह मंगलमय हो, हमारे लिए पुण्य लाभ की प्राप्ति हो। धन्यवाद। संवत 1700